कल जोर बर कुछ सोचे हो रे, आय? कल जोर काय करबो तेला, हैं? कल जोर रात कन? कल जोर रात कन काय करबो बे? खाबो, पीबो, सोबो, अउ काय करबो कल जोर रात कन? ए साले टुरा के ना झार खाए, पिए, बोजे, सोए, अतनेच भर हे, अउ कहीं नहीं हे साले के। अउ कहीं होथे रे भाई, आय चिपरू, ते बता त रे, आय कहीं होथे रे रात कन, खाथे, पीथे, सोथे तो ना रे। अबे ए टुरा ना गणेश उत्सव में का करबो कहिके पूछत रे, साले, त ते झार खाए, पिए, सोबो वाला गोठियाथस। अच्छा, ओ वाला भाई, अउ का करो भाई, ते सोच रहो बे हर चीज ला, काय हमर मेन कलाकार भैया। साले बेटा मन ह ना अइसने कहि के पूरा काम ला निकलवा डरथे का। अबे लेकिन महूं नहीं सूझत बे दर का करना हे तेला, है नहीं? साला समझेच नहीं आत का करबो तेन हरे। ले ओतेक मत सोच, नहीं तो बचे खुचे बाल भी ना तोर गायब हो जाही। ले ना कोई बताही नहीं का काय करबो तेला, हम भी मन थोड़ी ना सियान वाला पूछथन चल तो काय करना हे आज। ओला घलक पूछ बे रे, पंडाल डहर तो घलक कोई नहीं आथे, प्रसाद झोंके बेर आथे सार मन कटकिट कटकिट माई पीला झेलत झलत। अभी कोई नहीं आत देख ना। वही तो पाछू डाले भैरा कका आवत हे, ओही ल पूछ तो, काय करे अपन जमाना में मन ह। कैसे गा कका, कति डहर जात हस ते ह? भाई गे रे बेटा, एदे डहर जात रहूं, अब बता, तैं का कहत हस रे? ए भोभला पूछत रहिस हे कका तोला कि तुंहर जमाना में गणेश उणेश मढ़ावत त तुमन का का प्रतियोगिता करावत हे? काबर एला आज बर कोई प्लान नहीं मिलत नहीं, तेखर तोला पूछत हे। हाँ रे टूरा, अरे हमर जमाना में तो बड़े बड़े का का होय रे, भौंरा, बांटी, गिल्ली, आ बे होय। अरे दादा, कहीं बैठ के खेले वाला गेम बता, ये सब खड़े खड़े खेले वाला हे, बैठ के कहीं खेले वाला बच्चा, चार झन मिल के खेल सकन वाला, तैसे वाला। चार झन में बेटा हमन ह तासे भर खेलन रे, जुआ खेलन चार झन में हमन। कोन बला हे रे? कोन रोकवा हे ती रे? ये सारे मन ह पूरा मार गरी खवा देगा बड़े बड़े आदमी मन जघर। ए रे भेज रे। अरे निपोर के, तोला कहीं यह दिही कि बताहन सुझाव उझाव, त ते अउ का गलत राह म भेजत हस हमन ला? गणेश ला मढ़ाहन बिचारा लो तुमन ह। चल, कहीं कुछ होई त बता नहीं त चल, बतली गली रेंगे ढाल ले। बेटा, अब तुमन पूछत हो त मोर हिसाब से ना बेटा, तुमन है ना जनौला प्रतियोगिता रख तो रे। ये छत्तीसगढ़ के बहुत बड़े हरे, जान सकी त जाने वाला है नहीं, जनौला प्रतियोगिता रखो। ले चल बेटा, महूं चलत हूँ, नहीं तोर काकी मोला खोजे बर निकल जही, ले जात हूँ मैं। बताए बर तो बने बात बता बोले है नहीं, ठीक बात बताइस है ना। चल एक काम करथन, सही में ना जनौला प्रतियोगिता रखथन, जा तेहर हांका परवा देबे रे नंदू, गांव भर में जतका झन हे ना ततका झन आ जही है नहीं, जा तो तेहा। हाँ सर, मैं जात हूँ। अब तैं ना रे टूरा, तैं जा बने बने ना अच्छा सहीन जनौला उनौला खोज के रखबे, आज तो ना सब झन पछेड़ देबो आज हमन ह। हाँ, हाँ, ले चल ठीक ता, चल चलथन, कल मिलथन। कैसे रे टूरा, परवाहस नहीं रे हांका, कैसे कोई नहीं आथे एको झन ह? अरे आही ना भैया, एकन तो रुक ते, हैं? एकन आन दे, एकन लइका मन ला पता चलन दे, तब आही गए दे। बेटा अगर कोई नहीं आही ना, आज तो तोर फूर गेम बजाहूं बेटा, हाँ, अगर कोई नहीं आही ता। अरे मोर चिल्लई हे रे, अबेच करही साले मन कैसे नहीं देखथों मैं। बेटा कितना इनाम रखहूं जानत हस? 1000 रुपये दूहूं कहिके हूं मैं, तेखर ते देखबे दौड़त आही। ये काय रे 1000? एला कोन बोले रहिस तोला रे? साले मैं तोला कहे रहों ना, एक मुठा प्रसाद देना हे कहिके, तैं का रे 1000 बोले होबे बे? अरे भाई भोभला, तहूं समझत नहीं। 1000 काबर देबो जी? एक एक मुठा प्रसाद देबो, बस तोला कहिबो, बे भगवान के आघू म तुमन इहां करथो, अइसने इहां करथो रहिसे, जे जे त दे देबो, हमन जे देबो, हम भी मन रख लेबो बे। कोनो दिन रे स्कीम ह तोरे ऊपर उल्टा पड़ही रे साले। रहा, लोग लइका मन ला आवन दे। देखे भाई, टूरी मन आगे नहीं? अरे आगे तो रे साले, लेकिन ओमन तो चार झन हे, हमन तो तीन झन हरे। अरे कोई बात नहीं, हमन तीन खुद 10 के बराबर हन, चल। अरे महूं आगों भाई, सब चार झन ओमन हे तो चार झन हमन मरबो। चल, चालू करवा। बस ए साले नकटा भर के अउ कमी रहिसे। चल, ले आगे त चल खेलन दे। रोही भर घर डहर जाके। चल त गा, खेल चालू करवा। तहूं बला ले भर हस, अंधियार हो जही तहन हमर घर जाए बर लेट होही हमला, जल्दी कुन खेलवा। हाँ, नहीं, पहले बैठ तो ले लो, बैठो पहले, तहन खेलबो। हाँ, हाँ, ले तो बैठबो। चल, टूरी मन ला पहली चांस, चल, पहले टूरी मन हमन ला जनौला पूछही, तब हमन ओमन ला पूछबो। चल, लेडीज फर्स्ट, चलो। ले रे टूरा, पूछ देथन, एकदम बकर बकर करत होता। ले, बता डरहूं त बताओ, कतना लेडीज फर्स्ट कहा थो ना? ले चल, आए लुलु, जाए लुलु, पानी डर्राए लुलु, का हरे ले बताओ तो। क्या हम लोगों को एकदम फकचोटिया समझा है क्या, जो हम नहीं बता पाएंगे? आए, चमड़ा के जूता ताय। हाँ, जान रेस। तो क्या समझे थे क्या, नहीं आएंगे? आए, सब पता है हमला। चल, अब मैं पूछत हूँ, तेला बताबे ते ह। कतेक मार तोर टूरी गैंग मन में इतना ताकत है ना, चल बताओ। सुलुंग सपेटा फुलगी में गांठा, अउ नहीं जानही तेखर नाक ला काट। भड्डू, आराम से नहीं बोल सकत, जल्दी जल्दी बोलथस, मैं सुन सकत हन हर झन कहिके, आराम से नहीं बोलत रे भड़ुआ। ये दादा, अरे नहीं सुनी तैले दीदी, अउ सुन ले बने से। सुलुंग सपेटा फुलगी में गांठ, अउ नहीं जानही तेखर नाक ला काट। अब का हरे तेला बताओ तुमन ह। आई, जानत हस वो रमसिल्ला, आय, एकर कहावत के मतलब ला, तैं जानतेच होबे दई, एकदम एमए में पढ़े त नहीं जानबे वो। हाँ बहिनी, मैं ह जानत हूँ, तैं ह कइसन खाव खाव करत हस, मैं बतात हूँ एकर उत्तर ला। एकर उत्तर हरे बांस। हाँ, जान रेस। चल रे टुरा, बता, मैं पूछत हूँ तोला, है, नानचन टुरा ह चढ़ चढ़ के पहाड़ बनाए, का हरे ले बता तो। कइसे हमन एकदम अड़ही समझो का, नहीं जानबो आय, सूजी ताय। ए रोगहा भोभला ह एक कन समय नहीं लेत बहिनी, टप ले बता दे सूजी हरे कहिके। ए रोगहा मन कहीं कुछ कोनो डाले थोड़ी ना देखथे वो। नहीं देखन दाई कोनो डाले वो। चल, अब ते हमर सवाल के जवाब ला दे। काला घोड़ा सफेद सवारी, एक उतरे तो दूसरे की बारी। ले त का हरे बता तो, कोई नहीं बता सको, एकदम खतरनाक वाला हरे। हम नहीं जानन वो फूलबतिया, ते बता, हम ही कतेक ला बताबो दई। हाँ ना या, मैं तो एला जानत हूँ। यहाँ ताय रे टुरा, दवा अउ गोटी। ये टुरी ल मैं हा कलवी होही कहिके जानत रहूं भाई रे, लेकिन अतेक दिमाग हे कहिके नहीं जानत रहूं रे। ये टुरी हा सही जवाब दे दिस रे, जान रहिस ये टुरी हा मोर बारे में, हाँ। कतेक मोला कलवी बिलवी कहत हो ना रे टुरा हो, अब मोर सवाल के जवाब दो तुमन हा, कतना खिचिर पिचिर करत हो ना तुमन हा।